ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कई पिया। सिंध हाई कोर्ट इंटर बोर्ड कराची जे चेयरमैन प्रोफेसर नसीम मेमन जी बहाली वारो नोटिफिकेशन मुअत्तल करे छॾियो। जिनसी हिरासत करण वारे केस में ॾोह साबित थियण ते नसीम मेमन खे ॿीहर बहाल करण ख़िलाफ़ दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। अदालत ईंदड़ ॿुधणीअ ताईं नसीम मेमन खे को बि उहिदो ॾियण खां रोके छॾियो आहे। अदालत धुरियुनि खे नोटिस जारी कंदे 6 अगस्त ताईं जवाब तलब करे वरितो। चेयरमैन इंटर बोर्ड नसीम मेमन खे जिनसी हिरासत करण जो इल्ज़ाम साबित थी चुको। हाणे हू कंहिं बि उहिदे ते मुक़ररी जे लाइक़ नाहे। दरख़्वास्त गुज़ार जे वकील जो इहो चवणु आहे। अहम ख़बर असां शेयर करे रहिया आहियूं। सिंध हाई कोर्ट में इंटर बोर्ड कराची जे चेयरमैन प्रोफेसर नसीम मेमन जी बहालीअ वारो नोटिफिकेशन मुअत्तल कयो वियो आहे। जिनसी हिरासत करण वारे केस में ॾोह साबित थियण ते नसीम मेमन खे ॿीहर बहाल करण ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे। तफ़सील मालूम कंदासीं आवाज़ जे रिपोर्टर शहज़ाद जलबानी खां। जी शहज़ाद, कहिड़ा तफ़सील आहिनि, हिन हवाले सां आगाह कजो। जी बिल्कुल, हिरासत करण वारो अॼु केस हुयो हाई कोर्ट में जेको बोर्ड जी बिल्कुल हिरासती केस जो ॾोह साबित थियण ते इंटर बोर्ड जे हटायल चेयरमैन नसीम मेमन खे ॿीहर बहाल करण खिलाफ़ दाख़िल दरख़्वास्त अॼु ॿुधणी थी आहे। अदालत इंटर बोर्ड कराची के चेयरमैन प्रोफेसर नसीम मेमन जी बहाली वारो नोटिफिकेशन मुअत्तल करे छॾियो आहे ऐं अदालत नसीम मेमन खे ईंदड़ ॿुधणी ताईं नसीम मेमन खे को बि उहिदो ॾियण खां रोके छॾियो आहे ऐं अदालत सिंध हुकूमत सेक्रेटरी यूनिवर्सिटी चेयरमैन इंटर बोर्ड कराची नसीम मेमन ऐं ॿियनि वास्तेदार ॿियनि खे नोटिस पिणु जारी करे छॾिया आहिनि। अॼु अदालत मुलतवी कंदे धुरियुनि खां 6 अगस्त ताईं जवाब तलब करे वरितो आहे। अदालत में दरख़्वास्त गुज़ार जे वकील मौक़े इख़्तियार कंदे चयो त सूबाई मुंतसिब ठीकु आहे शहज़ाद, तव्हांजी महिरबानी अपडेट करण लाइ।